जय जोहार संगवारी हो, मैं हेमिन सीजी ब्लॉग, मोर नाम भी है हेमिन। अउ काय कहिथे, आज मोर मइके घर ला दिखाहूँ। अउ ये आए हे त दिखाही मइके ला, हमर घर ला। संगवारी हो, आप मन हमर नया, मतलब हमर चैनल में नया होहू त सब्सक्राइब करहू। अगर हमर वीडियो अच्छा लगत होही त लाइक करहू, शेयर करहू अउ हमला कमेंट करके बताहू कि हमर वीडियो कैसे लगिस। संगवारी हो, मैं अपन हे आगे हवं ससुरार, अउ ससुरार के छत के ऊपर हरे। अउ ये एकर मइके। चला तो। ले गोठिया। हाँ, त ये छत हरे, ये मोर ससुरार के, अउ एकर मइके के। ये दे छत, गांव, अउ हमन अभी छत में हवन। ये खेत हरे, देखते हो आप मन ह, ये छत में है, नीचे में जाबो त आप मन ल बताबो। त चलो अभी नीचे उतरत हन हमन ह, चलो। त ये दे छत ला नीचे उतरत हवन, अंदर ला दिखाऊँ आप मन ले, ठीक है। त बने रहो ब्लॉग में। त छत से हमन ह बारी तनी ले दे आत हन, बारी तनी हवे छत के हे, त ये दे पूरा ये जगह बर्तन वगैरह धोथे मांजथे। अउ ये हरे बारी डहन के एंट्री पॉइंट। अउ ये दुवार है जो हमर मोर ससुरार के दुवार हवे, इही में मोर सगाई होइसे। अउ ये जो घर, ये छत हवे, तिंचे हमन चघे हवे घर के छत में, अउ ये घर के छत में एके में लगे हवे। अउ ये घर हरे, ये घर मोर ससुरार के, एती खाना उना बनाथे। अउ एती भी ये रूम हवे, अउ ये रूम है, ये दो रूम है। ये जगह टीवी चलत हवे, अउ कूलर, अउ टीवी है, अउ ये दे, अब ये घर में जाथन हमन ह। अउ ये घर में संगवारी, यहू घर में तीन रूम हवे। ये हाल हरे घर के, अभी छपाई उपाई नहीं होए हे, नया नया बने हे। ये दे, इंचो घर है, लाइट नहीं लगे। ये रूम है, अउ ये रूम में रेती वगैरह माड़े हवे, अभी छपाई नहीं होए हे, छपाई होही। अउ एमे पेरा रिहिस, ते मन ला पूरा निकाल डरे हवे घर में। अउ ये दे छेना मन माड़े हे। अउ ये जगह ला आप देखते हो, वो घर ला देखाव में है, ते घर हरे। अउ यही जगह में मोर सगाई होइसे। बुआ शादी होई। हाँ, त बुआ के शादी होइसे कहाथे। का होइसे रे? पिल्लू, का होइसे? बुआ शादी होइसे। हाँ, यही में बुआ के शादी होइसे कहाथे। ये देखत हवे टीवी, ये पंखा चलत हे, कूलर।